हाँ। ओ संतू री मम्मी। हाँ, आ जाओ। कई करो? बाजरी हळी करूँ भाई। ओ, बाजरी हळी करो? हाँ। मैं केवे मारे हुसरोजी रो सराद है, तो टाबरां ने जीमवा ने भेजीजो। थारे हुरोजी रो हराद है नी? हाँ। कदे चल्या थारा हुरोजी? हुरोजी चल्या हो गया, देख लो 3 साल। हैं? हाँ। अब हराद करे? हाँ, हराद करूँ, बेन बेटियां ने हेंग आई। हाँ नी? जको हेंगां रा कपड़ा बीजा ले आई हूँ, खाणो ही अबके बड़ो करियो। अच्छा। जरा मैं जो टाबरां ने जिमा दूँ। हाँ, वो तो चोखो काम करियो है। पण भाई, एक पूछूं तने बात। हाँ, पूछो। तू घी केड़ो लाई है? घी तो चोखो ही लाई हूँ वो। चोखोड़ो लाई? हाँ, चोखोड़ो ही लाऊं। मारा घी खोटिया तो मैं की इस्तेमाल करूँ कोनी घर में। मैं चोखो ही सामान लाऊं घर में, महंगा भाव रो ही। थाने तो ठा ही है, घर में की कमी कोनी। एरा पापा है फौज रे मायने। हाँ। जको घी घणो चोखोड़ो है, खुशबू आवे है, 4 किलोमीटर खुशबू आगे जाए। है नी? हाँ। जणे ही मैं होचियो, खुशबू केणी आवे, थाळे घी री आवे। हाँ, घी री आवे। हैं? हाँ। पछे तेल केड़ो लाया? तेल मैं बढ़िया ही लेन आई हूँ, एकदम ताजो पीपो खुलवान लेन आई हूँ तुलान। अच्छा। पछे तेल तिली रो लाई है और घी देसी लाई है? भाई, देसी न विदेशी तो मने ठा कोनी। तिला रो न बिना तिला रो ठा नहीं है। ओ ध्यान है कि महंगा भाव रो है न चोखो ही है। अच्छा। भाई, एड़ी बात है, देख। हाँ। तू न्यूतो देवण आई की कोनी। हाँ। घी होणो चाहिए देसी। हाँ। और तेल होणो चाहिए तिली रो। हाँ। तो मैं टाबरां ने भेजूं। हाँ। थारे घरे जीमण ने। हाँ। नी तो मैं तो आज भेजूं ना, कोई काले भेजूं। देखो पड़ोसन जी, बात है कि घी न तेल है महंगाड़ा। टाबरां ने भेज दीजो, बढ़िया गरम गरम जिमार भेज देऊं पाछा। तेल के मारे टाबरां उल्टियां दस्ता होई, खोटियो तो घी हो और बासतोड़ो तेल हो। देखो थे मारे घी न तेल ने तो की क्यो मत। टाबरियां के मायने थांको वेला पण कोई पाचन तंत्र वेला खराब। जणा उल्टियां होगी वेला। नी मारे तो पूरो गांव जीमन गयो, कोई रे की कोनी हो। ओ, की होयो कोनी जको तो मैं जाणू। थे काई जाणो हो? हाँ, जे टाबरां उल्टियां दस्ता होई और 10 दिन स्कूल कोनी गया टाबर। देखो थे मारे पर तो दोष नाखो मत, स्कूल नी गया तो आपरी मर्जी हूँ कोनी गया होला, नी तो जिमान में तो गरम गरम जिमान एड़ा हंसता खेलता गया टाबरिया कूदता कूदता। अन मारे पर ऊंधा ओळबा नाखणा री जरूरत कोनी है। अरे भाई तो कारण हो, थारे घरे गरम गरम जीमर गया, बे टाबर उल्टियां दस्ता करिया और 10 दिन स्कूल कोनी गया। ए तो ऊंधी बातां है, ऊंधा ओळबा है, मारे तो टाबर ही जीमर गया, तीन महाराज और जीमर गया। तीन महाराज जीमर गया, बे कटे है महाराज? कटे है, वेला कटी भक्ति करता वेला। बे महाराज नी, हाँ। थारे घरे खाणो खार गया तीन। हाँ। जब ए साल भर या बापड़ा माचा में पड़िया है और सपाखाना री दवाइयां लेवे, थारे बासतोड़ो घी और बासतोड़ो तेल खायो जको। देखो, मारे पर इल्जाम लगाओ मत, नी जाणा कोई थे तो मारे घर में खार जाओ, जकां री निगरानी करता फिरो थे नी। अरे निगरानी फिरने रो काम कोनी है, तो आंख्यां सामे री बात है। काई सामे री बात है? आंख्यां सामे मारे तो की कोनी दिखाणा थाके। थने कोनी ठा पड़े। ठा कोनी पड़े। सब ठा पड़े। चोखो कर घी खड़ा। मैं तो चोखो खाऊं, मारे देखो सराद रो जीमण है, हुसरोजी रो सराद घालूं, कम कम 50,000 रुपया खर्च करूं और थे मारे माथे इल्जाम घालो यूं। इल्जाम री बात कोनी है, 50,000 रुपया खर्च करे तो बढ़िया गाय रो ला घी और तिली रो ला तेल और पछे कर खड़ा जो घणा ही आवे। घणा ही मारे तो ये घणा ही आवे। हाँ, अबार रसर में पूछो भाई, थाणे हुसरोजी रो सराद कदे, मारे पर इल्जाम मत घालो और इतना ही। हाँ, थारे हुसरोजी रो हराद कदे, पर थाने रस्ता में पूछ्यो। हाँ, पूछ्यो जो। खावा खातर मरता वेला नी? मरता वेला, मरे काई है, पूछे जाए। खाणो बनाऊं एकदम यूं आंगले चाटे जेड़ो खाणो बनाऊं मैं। अब आंगले चाटे। तो? हाँ, आंगले चाटे जेड़ो बनावे। तो बनाऊं जू तो। तू केवण आई जको चोखो काम करियो। मैं तो मारे टाबरां ने को भेजूं नी। कोनी भेजो? हाँ, नी भेजूं। नी थे पड़ोस में बैठे हो, इयां करो के थे मने इयां बताओ बात। पड़ोस में बैठी है, तू केवण आई है, तो चोखी बात है। हैं? चोखो घी तेल ला, जो मैं घणे आवां। नी तो मैं थाने कह दियो भाई, मैं घी न तेल हेंग चोखा लेन आऊं। थे इतनी मारी बुराइयां करो जान थे। जाणे थे तो पूछो मत, एक दिन वो नोरता रे मायने मारे छोरी ने भेजी मैं थाने घरे। जको लान 4 दिन कोनी उठी बा। तो घणो खा लियो वेला थारी छोरी। ओ, घणो खा लियो। मारी छोरी तो नी, दो पुड़ी ऊपर रोटी कोनी खावे। हमारा चार खाई। खाई चार। हाँ, चार पुड़िया खाई थारी छोरी। आई कोनी खाई चार। अब तो न्यूतो देवण आई कट, लड़ने आई मारू। नहीं, लड़ने आई, मैं थाने कह दियो, भेज दो ना, भेज देता वा। हाँ, कोनी भेजूं मैं तो। कोनी भेजो। हाँ। ओ टाबर देख्या कोनी के, और कोनी के कोई आंके टाबर थोकोड़? हाँ, तो देख्या कोनी तो औरां ने ले जा भले, मैं कोनी भेजूं। नहीं तो थे खाई जाणो, थांका टाबर नी आय जा, मारो उसरो जी हर आज मानेला कोनी काई? हाँ, थारो भूंडो लागी, के औरां ने टाबरां ने कह्यो और पड़ोसण ने कह्यो कोनी। थारो भूंडो लागी। मारो क्यों लागी भूंडो? चोखो कर। जका ने एंगन कह दूं, सा भाई आया कोनी जका में मारो काई कसूर? मैं तो सब ने कह दूं। थे क्यों मारो भूंडो लागी? मारो भूंडो तो नहीं पहली लाग्यो, नहीं आज लागे। हाँ। काले घर को गणगौर अंजूणो कर्यो जको 16 छोरियां ने बुलाई, हाँ। जो एक ही कोनी, तो ही मारो तो भूंडो कोनी लाग्यो। हाँ, जब कितो फूटरो लागो थारो ले। थारा मुंडो हूँ कह दियो, 15 बुलाई, एक ही कोनी आई। हाँ, कोनी आई तो। हाँ। कोई मारो तो की भूंडो कोनी लाग्यो। हाँ, की कोनी भूंडो लागो। अभी तो रिया बणना रो तो काम नहीं है, नहीं भेजो तो मत भेजियो थां टाबर। हाँ, तो एड़ो बो रिया बणना की काम कोनी। हाँ। ध्यान रहे, अगलो आओ कोनी, बुलावो ही कोनी देऊं। वाह, मत बुलाई जे। अरे थाने काम पड़े ना, मैं कोनी आऊंला। वाह, मत आई जे। मारे तो देख, अठीने पड़ोस रे घणी चोखा, एड़ो बढ़िया दाल हीरो रांधे, असली घी रे माय। हाँ, तो उठ जा, थाने पड़ोस रे घरे। हाँ, वाह, वाह, जा। कोई कोनी आवने बैठो। हाँ, नहीं तो टाइम खराब करे मारी। एड़ो बास थोड़ो खड़ावे, टाबर ने आगे में टाबर बीमार पड़गा। ए, महाराज बापड़ा बीमार पड़ गया। चोखो लान खड़ा, घणे आवे महाराज।